संगवारी हो, यूट्यूब चैनल बना डरे हो, कतको संगवारी मन बहुत पहिली बना चुके हे, लेकिन ये जो मैं जानकारी आप मन ला देना चाहत हूँ, बिल्कुल आप मन ला अभी तक पता नहीं होही। संगवारी हो, मैं बात करत हूँ अपन यूट्यूब चैनल के हैंडल नेम। मतलब अभी यूट्यूब हा बहुत सुघर ढंग ले जतका यूट्यूबर मन हे ओखर मन बर कुछ नवा चीज लेके आए हे। तो अपन चैनल के जो प्रोफेशनल हैंडल होथे, जेखर से चैनल के पहचान बनथे, जेखर से चैनल के सर्च में आथे, जेखर से चैनल ला एक नवा दिशा मिलथे। कोनो आदमी जो चोरी करके दूसरा के चैनल बना देथे, तो ओखर से वो सामने वाला नुकसान होथे। ये सारा चीज ला रोके बर यूट्यूब नवा नवा बदलाव लेके आवत रहिथे। तो संगवारी हो, इही बेरा म एक नवा अपडेट ला हे। ये अपडेट तो बहुत पहिली के आ गे, लेकिन संगवारी मन के जो कमेंट्स आवत रहिस, तेन मन देखत रहे हों कि वो मन अपन हैंडल ला सुघर ढंग ले प्रोफेशनल तरीका से नहीं बनाए हे। तो मैं सोचे कि आप मन ला ये जानकारी देना चाहिए। और 99% जतका यूट्यूबर हे, नवा पुराना जुन्ना सब हे, ओमन ला अधिकतर पता नहीं हे। जेन मन ला पता हे, ओमन प्रोफेशनल तरीका से बना चुके हे। तो संगवारी हो, देर काबर करत हो, ये वीडियो ला ज्यादा से ज्यादा आप मन शेयर करो और चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। तो संगवारी हो, ये अपडेट ला कहाँ से कैसे सेटिंग करना है, सारा चीज ला मैं आप मन ला बतात हूँ। तो ये वीडियो में कंटिन्यू बने रहो, देखत रहो सीजी नरेश। चलो देखथन। तो चलो संगवारी हो, शुरू करथन। अब हमन ह नवा हैंडल बनाए बर, जैसे कि आप मन के कोई भी आईडी है, ओला पहले ओपन करना है। Your channel लिखा है, ओला क्लिक करना है। क्लिक करे के बाद जो पेंसिल के बटन जो दिखत है आप मन ला मैनेज वीडियो के बाजू में, ओला क्लिक करना है और यहाँ से एडिट करना है अपन ला। और शुरू में नाम है, जैसे कि देख सकत हो, नीचे हैंडल है, यूआरएल है, डिस्क्रिप्शन है, प्राइवेसी है। तो नेम ला देख के अपन हिसाब से चेंज कर सकत हो आप मन ह। अउ जो फिक्स रखे हो नाम ला, वो रखे रहू। ओखर बाद आप मन एडिट करहू कहाँ, हैंडल में। तो यहाँ क्लिक करो और हैंडल में देख सकत हो, ये इतना लंबा चौड़ा है, ये ह यूट्यूब के तरफ से बनाए गए हैंडल हरे, ठीक है। तो यही में फेरबदल आप ला करना है। जैसे कि लास्ट टाइम देख सकत हो, 8523 दिखात है, तो वोला अपन ला चेंज करना है, वो अच्छा नहीं लगत है, बिना मतलब के है। तो अपन हिसाब से जो चैनल के नाम है, जो प्रोफेशनल है, वोला आप मन यहाँ सर्च कर सकत हो। और नीचे में जैसे कि आप मन देखे कि ये चीज ला कोई दूसरा रखे हवय, तो मोला नहीं मिल पात है। हाँ, स्पेस भी नहीं देना है आप मन ला, स्पेस के दिक्कत रही कि स्पेस लूहू तो वो हो नहीं पाए। देखो, नीचे में मोला सजेस्ट करत कि आप मन ये वाला बना सकत हो, 807 लगा सकत हो, बिजनेस ईमेल 807 लगा सकत हो, ऐसे टाइप के सजेस्ट भी आथे। तो वो नहीं करना है, आप ला जहाँ कंफर्टेबल हो वैसना लगाना है। और आपके नाम के हिसाब से, चैनल के नाम के हिसाब से कोई अउ बना चुके होही तो वो चीज़ आप ला नहीं मिले, याद रखू एला। तो आप मन जैसे भी एमा बनथे ओखर हिसाब से अपन कंफर्टेबल के हिसाब से अपन सोच विचार के आप मन ह हैंडल ला चूज करहू। और जैसे कि देख सकत हो, फिर से सजेस्ट करत मोला 959 के, बिजनेस मेल 959 करके। तो ये सारा चीज़ करत हे और अपने हिसाब से आप मन रखू। ये थोड़ा सा फंक्शन आगे पीछे जात हे, इंग्लिश में चले गए, ओखर सेती हिंदी इंग्लिश होवत हे बार बार। ये फिर से सजेस्ट करिस मोला 779 करके, बिजनेस मेल 779। तो मैं कुछ चेंज कर करके मैं देखत हूँ मोला का रखना चाहिए, थोड़ा सा बस हेर फेर कर सकत हूँ मैं। अभी फिर से एक अउ सजेस्ट करे रहिस मोला, तो मैं ह वापस एला फिर से कट करत हूँ और कट करके फिर देखत हूँ कि कौन सा हो सकत है, कौन सा सही है, वोला चूज करत हूँ। ये यार, बार बार ये ना हैंडल चेंज करे में दिक्कत बहुत ज़्यादा थे। अब चेंज कर देत हूँ इंग्लिश वाले में। इंग्लिश वाले में आथे तहाँ वही इंग्लिश लिखबे तो हिंदी भी बार बार गड़बड़ करत रहिथे। तो बिजनेस 807 करके भी दिखावत हवय। तो ये कुछ कुछ सजेस्ट करते रहिथे कि आप मन का कर सकत हो। तो ये बिजनेस EID हो गए, तो एला नहीं करना है, आईडी करना है अपन ला। तो यहाँ ये सही है, देखो, "This handle is available" कहाथे, मतलब ये हैंडल त आप यूज़ कर सकत हो, आप ला उपलब्ध है। और 14 दिन बाद में आप मन एला चेंज कर सकत हो। 14 दिन के पहले आप मन कोई भी फेर बदल करहू तो नहीं होवय। 14 दिन के बाद फिर से कर सकत हो। और ये बार बार नहीं कर सको, याद रखू, बार बार नहीं कर सको। एला मुश्किल से एक बार करहू, दूसरा बार मौका मिलही, तीसरा या चौथा बार नहीं मिले। तो ध्यान से रखू, आपके प्रोफेशनल हैंडल हरे, आपके नाम हरे, आपके पहचान हरे, आपके यूट्यूब के सब चीज़ हरे ये। तो संगवारी हो, ये वीडियो आप मन ला कैसे लगिस जरूर बताहू, है ना। और ये ऐसे बनाए जाथे प्रोफेशनल यूट्यूब चैनल के हैंडल, जेखर से एक नाम, एक पहचान अभी बनही। और जतका दूसरा के नाम से चोरी करके उंखर हैंडल बनाथे, उंखर चैनल बनाथे, तेन मन ला रोकथाम करे बर यूट्यूब ह बहुत सुग्घर ये बदलाव लेके आए हे और मोला लगथे कि बहुत अच्छा हरय। एखर से ओरिजिनल और डुप्लीकेट म फर्क पता चलही आप मन ला। और एक जो सब्सक्राइबर ला जो हाइड रहिस हे, तेन ला हटा के भी बहुत अच्छा काम करे हे, ताकि वो असली और नकली के फर्क पता चल सके और ये हैंडल से भी पता चल सके। हैंडल ला आप मन अगर एट the rate लगा के अगर सर्च भी करहू ना, तो आप ला मिलही चैनल हा, ऐसे हरय। तो संगवारी हो, वीडियो कैसे लगिस आप मन जरूर बताओ, थोड़ा सा लंबा जरूर हो सकत हे। तो धन्यवाद, जय जोहार, जय छत्तीसगढ़, देखत रहो सीजी नरेश। अब तुम लोग गलती से अगर नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पे अपने जीजा जी फेंक के मारो या फूफा जी, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे मुठिया पेलने जाना है। बाय।